सेवालाल महाराज। ये केरे छ, एवढी बेडे देखो। वर सर आयच कोनी, जामनी सात तम काई कररे छो, तमाशा देखे ना मिलता। ये एवढी बेडे देखो रे। या तीजार जणाचं नाम कोनी केळो मग? तम कसे जरा मेलचो? तम का, हा, येर परिणाम काई हो जो कुछ तमने मग? भजनेर पूर्वार्धेर में सुरुवातीन। ये वातेरो अर्थ काई होच? हम जर ये देव, ये साम, ये ध्यान न दिने किंवा कोणसी वात न किदे, तो हमने नी वात भोगून लागच, हमने परिणाम भोगून लागच। अब हमने आज वात ही कळ कोनी जल्दीसी। एक नानकीसी वात कूचू म, अन्ना। एक जणा जको पॅसेंजर रखत। पॅसेंजर पण भजने भान बोले बाहेर नाच। पॅसेंजर एसटीम चढगो, कंडक्टर तिकीट लेलदो आणि गाडीन व्यवस्थित हेट उतरगो। हेट उतरगो आणि कोपराम जान उभो रो। एसटी हालगी, ई बाजूनच उभो रो आणि इवच कळ नाचरो। दुसरो तमार नाही मनक्या देखावा गेला, काय हो गजरा? मग कंडक्टर घणो फसाय गेला हो। केला, कू काय? तिकीट काढी दोन मग कोनी केला हो। वरो बापेर काय गो, तमार नुकसान वेरीच नाही, तर आपण कसं रमेल जातं, कारण करो सेवालाल महाराज की। दुसरी वात ही, आज एक वात केळो बोलतो बोलतो, नादावादी वात न वेची म्हणजे। नादावादी न रेची। अब काही मन मालम छ काही लोक नादी द्या मिलता ना। हम एका लातूर साम भजनेन जारे, पांदीर रस्तार, गाडी लेतानी जारे। आणि गोरमाटीर बाई पांबडी फडका, पांबडी बरं घागरा पांबडी। ओळखली ती गोरमाटीर बाई तर घरी। अब वो दोई, म्हणजे दोई जणा पती पत्नी, सायकल खिचते रे, चाल रे, गाडी उभ कर नाखे। म्हणून केला, बाई, ये गाडीम बेसो। माटी सायकल ना आवत लालार। कोनी की हम सकाराम महाराज भजन सांभळणे जारे केला। अरे हाव मत सकाराम महाराज, तू बेस मार गाडी। उ केला, भिया, ई मार नादी ती आता नाही आज केला। ई म जर गाडी बेसगी नी, आता धोडो डगर जाय केला। का केरो जी वात मग? नादावादी वात वेनी कुळची। नादावादी वात वेनी करता येईल। तोन हाक मारूच गुणा मावली राव थोडे। तोन हाक मारू भरोसण मावली राव थोडे। आजो, आजो, मा दर्शन देजो। हे बंजारा रे मावली गजराव थोडे। जन्म देतानी दुनिया वतारी रे, ओ रे। ए बोसेवाळ मावली गजराव थोडे। जन्म देतानी दुनिया वतायवाळ माऊली। गच बेसो, गच बेसो। ए, डागळे, डागळे पकेरा न खायचे आहे। पकेरा आणून कोण टाकून भली खाजा। डागळे कन पकेरा मत खाय दो, हाऊ। झाली बाजार, वरनादी मतला। का केरोची वात मग? हम आयचा कसे सारू? हमारी जिम्मेदारी काई छ? हम काई करेवाळ छा आणि काई कररे छा? ये मारे फरक देखला जर जको, जर जको, जर जको, जर जको। अब हम भजन बोल रे छा नी, पण हमने भी तो पसंद की जाय ना तम। भजन बोले तो तम तमारे जीवनेम करो छो। कोनी काई? पण हम वो लायकीर छा काई, वो मापेर छा काई, हम तो बसोच काई करायचं। अजाबात छे। अजाबात छे नी। कारण ई सेवा ते हमार माई पसर गी। अभी तमार भाग्यम ज्यादा पसरत। हमार साम छे नी। हम वो वातेर कठोर समर्थक छा की वो वात हम हे देवाळ छे नी, चिल्लर वात हमार तांडेम आये बी कोनता, आणि यारो परिणाम भविष्य माई तमने भोगणू लागे। तमने म कूचू के माहिती नाही हो तो हमार तांडेर माई निस्ता वैद्यक म्हणजे मेडिकल फील्डेम 100 लोक साहेब। हमार तांडे माई कतरा लोक तमार आजूबाजू को बेन? केतो आहे काई केरी? सर्विस वाळा लोक कतरा तमार तांडे माई कोई कियो काई कोई? का कोनी तम? तम वो वातेर माहित छे नी। कारण म नेहमी भजने माई ही वात कोई गुरुजी समने नसियन तम सांभळे हो की नाही? की हम वो वाते साम ज्यादा जोर दा। जे वात आज गरजेर छ। जे नकामी वात छ काई, वो वाते हमने लेवण देणो छे, लेवण देणो। हमने नित गरज। गरजेर विचार करा, गरजेर विचार। आणि गरजेर विचार करता वो वातेर माई जावा, वो वातेर माई जावा। कारण पामलो, पामलो। गामे गामे ती आयेचा। एके वेळा ती भळेचा। आज बोलिया, आज बोलिया, सवार गत मलिया रे रामा। आज भळिया, आज हात मेटो लाग बोल जावा, एकमेकेर अपमान न करा, एकमेकेन हेतु पुरस्सर केनी काही न बोल जावा। एकला काय गावांना भजनेन गो मग। भजनेन गो वत, जत गो वत मुकाबल्यार खेळ र। मग सुरुवातीनच मुकाबल्यावाळेन केलो का सन्मान करेर शिको। केरो एकमेकेर आदर करते जाओ बोलेवाळेर। तम एकमेकेन अपमान, तोन काही कळच, तू असो, तू असो, अब तम सांभळत हो सेऊ। हनु करेर छेनी। हनु का अपमान मत करो केरी। स्टेजेपर तरी मत करो। तमने अपमान करे तो पटला अपमान करते जाओ। अब वो तरी वात सांभळले ते बिचारेन वो समळ घाले ते बोले कोनी। लारे लारे परिणाम काई हो? कार्यक्रम केरो, मामान बलान घणो घोळ्यो के लागो। असो भजने मजा वाट, नाचे नाचे वाट के लागो। म्हणजे हम केमाई गुंग छा ई वात करू तमने। पामणो, पामणो, सांभळो, सांभळो। गामे गामे दिया, एके वेळा ती भळेजा। आज बोलिया, आज बोलिया, आज वर्ग मळिया। वो वात हमार मायने रही जाय। हम तमने काईतरी बोलू कोणू, तम हमने काईतरी केऊ कोणू, एकमेकेर हमार तमार खिल्ली वराडू कोणू, तम ओर माई मजा लुटू कोणू, तमने कनाई वाटे नी वात, ये एकमेकेन यात्रा बोलून अपमान करे बा, येन आपण कोई तो रोकी जाय, रोकू तो काई तम कनाई? ए, आगाऊ बोले छेनी, तू तार पद्धतीती बोल। एकला काई को माऊली तांडेर में। एक जना उगो चुको, मन एक वात बोल दिनो शिल्लक। आय मार समधी जरे कासे बेठे बेठे, झाटे ते। मन केला महाराज, असो देखीच केला यार सम्म केला कोनी। मन के जर पिसाळो कतरा काट खादो, तो मन क्या कतरान गाठी जाय मग। इंजेक्शन लेलो जाता दवाखाने। कोनी काई? कतरान गाठी जाय, मी काय आपण कतरा काट खादो करन? काटे छे। वो माऊली केला, "ए, तोन आगाऊ बोले बोलाय कोनी। तोन काय बोले तर तू सरळ बोल, नाही तर बंद करेल बेशट।" आता हमार व्यासपीठ छे, हम नारदेर गादी खासा। आणि हमार लोक माईक लेता म्हणजे धास जाना की मन, मग उजी स्टेज काढून मेलतो आणि भडकू करे एवढं बिचारे पटांगले। आणि वर माई हम घणे गुंगचा करे, पामणो, पामणो, सांभळो, सांभळो। गामे गामे ते जा, एक वेळा ते भळेजा। आज बोले हो, आज बोले, आज वर्गत बोले। क्षणभंगुर काया जीव पाणीरो बुडबुडा। अरे वा! हम ये दुनियार माई भेटते कोनी। हम आवगे आता। येऊ काय आवगेचा। आता काय रेवाळ कोनी हम। हमने एक दिन जाहीर तो हमारे घर जल्दी आए तो होटो करताळीन हमारो व्यवहार तोले मोले रही जाय, हमारो वागणो बोलणो हसावेरो रही जाय। आचो भला देखन वागर शिको भणा। भाई वा, भाई वा। साधु संत शिकागे सेन दळाली रे पामा। पामणो। सांभळो, सांभळो। गामे गामे ते आयेता, एक वेळा ते भळे। कारण योगायोग हमारी वात, योगायोग वात कुणसी भोच। प्रत्येक ठिकाणी सवार जर आपण आता मनक्या गोळा करायचं तर होईनी। किंवा तमारे घरात आणि हम प्रत्येक वाते तर बारीक बारीक के भेटणे हमारे कनी वेळ छेनी। ये निमित्त छे वातेरो। कसेरो? ये हमारा फुफा स्वर्गवास हो। हमही जायवाळ छा। हम आता आता शिक जायचे की हमारा नंबर कन कन आवगोच। हमारा वय वाढगो। हमी डगर जायवाळ, डोकरा चले गो। डोकरा हमारो नंबर छे, हम झोकेत रही चाहे। हमारा माई दुरुस्त वी चाहे, हमारा माई सुधारणा वी चाहे, हमारा कमी ज्यादा काही वाते वी नी, वो बरोबर आटे माई आई चाहे, वोर नाम छे मनक्या, वोर नाम छे मनक्या। कारण तुकोबाराय कच, मनुष्य बनना मुश्किल है, तो साध कहाँ से हुआ? साधु हेरो घणो घणो मज भिया, आजी मनक्या बणेरो शिको आंगड्या, मनक्या बणेरो। शिको। मनक्या बणेरो। शिको। आता छेनी तारो मारो, घर काय मेरो। अरे वा वा। धन माया परिवार छोडन जायेरो। अरे भाई वा। शेवटी जंगल सराळो लेरो नी रे जामा। पामणो, पामणो। सांभळो, सांभळो। हो, खरं म्हणे मी वात कूचू, नेहमी नेहमी कूचू ई वात। मित्र छानी हम, हम मित्रत्व कायम निभायचे। हमार शेजारी छानी, शेजार धर्म हम कायम निभायचे। ओर माई बाधा नाई चाये। पती पत्नी छानी हम, हमार पती पत्नीर जोड कायम एकमेकेर विश्वास रहायचे। ओर नाम छ जीवन, ओर नाम छ जीवन। ही वातच कळरी कोनी, वात कळरी? विचार जरी वेगवेगळे हुये, विचार भिन्न भिन्न सेर रच। बाईर विचार अन बाटीर विचार एक जागा आहे। ओर विचार वेगळे, मार विचार वेगळे। ओर धोरण वेगळो, मारो धोरण वेगळो। जरी प्रत्येकेरो। एकला काय हो, एक हमारा अन्ना सारखं मनक्या दकाने गेन बूट लिया। बूट लिया 2-3 हजार वो काळेर माई। चॉकलेट कलर बाटा बूट। बापडीन थैली खोलेर सवय, हाटेमध्ये आहे म्हणजे काय लाय। थैली खोलून देखली ती। काहीच केला की? काहीच केला, मार बूट छ। या 60ेर आंग ओलांडोच केला, तो काय लाज माज केला काय हो? तर वयन सोबत असे बूट। फटको होटल अंत केला बूट। येन पेच पडगो, अतरा बले मग ये बूट लायो। कोरियन भारती मंगाय मग। होटल जान दे रोज डबल। दुकानदार केला गो, ये बुटेवाळो, लेवाळो सावकार केला गो, दुकानदार, विनंती करू छू, मार घरेवाळ्यान केला ही वात पसंत छेनी। होटल। अरे केला साहेब, तार सारू बूट लामेलो अतरा भारी माहीर मग। एवढा एवढा अतरा अतरा येन गिराईक रेन केला, होळे कमी रे तार, तू मंगाय कर लायचू। अरे हाव हाव केला गो, 1500 कमी the, मन the. Hotel. अब काई दनेर बाद ऊच मनक्या डबल वो दुकानदार कन 6 महिन्यार बाद गो। वो दुकानदार, वो बूट छ काई केला गो तार कन? बोला, हाव। अतरा मुगे बूट कुण साहेब केला, तार सारू लामेलो तोच पडीस केला वो। तबे ना बूट। देना को बूट पिसा लेल दो। आणि अब काई बाई मन करता काई विचार बदल के काई हो केला गो। हानु कोनी हो केला, मग बाईच बदला नाको। का की हमार दोईर पटरोच कोनी घणे दाड़े हेगे थान। मग बकळ बकळ जाणी वात कुछ बदलेर माई निमित्त क्यों करू? तमार पटेनी तर फारकत लेन मोकळे ते जाओ। पण रोज रोज घरेर माई वितंडवाद करेर छे। तमार असर बालबच्चा भोचे वातेरो। अब ये घरेर माई अतरा व्यवस्था ही डोकरा। तम तो शेती रेसो नी, अब ई काई केर वात छेनी। डोकरी डोकरा भरपूर व्यवस्था ही। का भी, का भी डोकरी डोकरा के विचारे में रहते थे। संस्कार बालबच्चा योग्य कीधे। अब हमसे आलडा रे जा, जवळ जवळ 12 लोक तक्रार छ। सीजा बार देखेनी, हमने बोली सुद्धा देखेनी। का? तमार माई कधीतरी कमीपणो भी। मन हानु वाटच की तम संस्कार देन, तम इसे चलाय सारू असमर्थ रे गेछो, करता तमार ऊपर वेळ आवगी, ये तमार तम तपास लो, तमार तम। ई तमार तम जेर जको धुन लो, जेर जको। चार जणेर हाटेम आचो माल मोला। अरे वा वा। तेरे सोबत बंधु भाव प्रेमेती बोला। भाई वा। दीन दुखीर कदर कर जवानी रे बाबा। सांभळो, सांभळो। गामे गामे दिया एके वेळा ते बरेचा। आज बोले, आज बोले, आज वरगत मले। पती पत्नीरो एक विचार होगो की संसार जमगो। संसार गाडी सदरगी। एक विचार रे चाहे दोई जणार। कशी बली रो। अब मारो जर उदाहरण क्यों नी, तो खरंच वेगळो, तो वेगळोच वाटेल, भारी कमालच यार। तमने सेन मला मग अडचणीम छू। कसे अडचणीम छू? येर मला मार बापडी कताई जाटाय नी, तरी ओन लई लई हिंडूच मग। काई करेवाळा काई? काई करेवाळा? ओन पद्धतशीर सन्मानित जरी जगावचो आजी। आजी ओर अपमान वे असो कोनी करे बोलूनी। वही बिचारी बरोबर नाही अपमान वे कोण दिन। मग कशान ओर अपमान करू? कारण केरोच मा पामळो, पामळो। गामे गामे पामळो। गामे गामे दिया आणि एके वेळा दिवाळेचा। आज बोलिया, आज बोलिया, आज वरगत। निसर्ग एक बटन वर हातेम काढ मेलो छ। निसर्गेर एक वात, निसर्गेर हातेर माई छ। तमने जन्मेर तारीख कळ जाय। बालबच्चान जन्म कुणसे दाड़ भार काढेर छ, ही हमारे हातेम आवगी वात। जर बाप ठेराना कोनी म्हणे ये तारखीन बालबच्चा भार काढेर छ, वो दाड़ काढ सकच। पण ये जीवनेर मात्र, अब असो एक बी डॉक्टर हुए कोणती, ये जीवन कुणसे दाड़ मारेर छ किंवा कुणसे दाड़ बसायेर छ। ही वात हमारे हातेम छेनी। कारण चमकून लागत हमेन। चमकन लागत का की तमारा हमारा शरीर दन कन कन आवगे जाप। कोणसे दन संपर्क अटॅक आव जाय किंवा काई बीमारी आव जाय किंवा कधीतरी हमारे ऊपर धोंड पड जाय आणि कोणसे दन ये मायरो निकळ जाय, यार भरोसो। कारण मरे बाद लार रिय जगे माई नाम। अरे भाई वाह। तरे सारू साधु संत वतारेच काम। अरे वाह, वाह। सखाराम केरो छोडो बुरे काम निरे जाम। करले एक दन हम मर जायवाळा छा, ई वात ध्यानेम रकाडीची। तुकाराम महाराज कच, मरणाची का रे नाही आठवण। मरणाची का रे नाही आठवण, जोडूनी ठेविला लोभ हेवा। अतरा भला पसारो बणा नाको, मरेर याद तोन छेनी काई, तू एक दन मरेवाळो छी, ई वात ध्यानेर माई रकाड, ध्यानेर माई। दुसर वात ई, ऋतु कतराज बी आना, ऋतु, ऋतु। ऋतु केतो आहे काय? ऋतु, ऋतु, नक्षत्र, ऋतु। तीन तो ऋतु छेनी, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा। सरळ वात छेनी। अब ये मात्र कोणे पडेल काय वात छ? आता काय आपण परीक्षा चालू काय एमपीएससी काई छेनी। ऋतु तीन छ। नक्षत्र कतरा छ? नक्षत्र 27। मालूम छे तमेन? हा, कोनी बरोबर का आवडा आवडा, मार आवडी पोती बोल री छे। आणि आवडा आवडा बोलतो आहे तमेन। अब ऋतु वेगे तीन, नक्षत्र वेगे 27। अब आपण सण कतरा साली 12 महिना माईती? कोण हा मोज मेल चांग वा। अब हम कवित वगैरे मग हम मोजे से घुरिया। हा, दिवाळी कोनी, पंचमी ते डबल पंचमी होटो। कतरा सण छ? 27 सण छ। सण 27 छ, नक्षत्र 27 छ, ऋतु तीन छ आणि दिशा आठ छ। ई तो मालूम छे तमेन? म्हणजे अब ये हमार सणेर माई हमार नुकसान छ क फायदो छ, ई गणित करीची हमच्या। हम जे सण साजरा करायचा काई, यार माई हमार नुकसान कतरे छ आणि फायदो कतरा छ। काही सण हमार माई हेतेच कोनी आला आंगड्या। संक्रांत, संक्रांत हेती काय हमार माई? आई कत्ती? आई कत्ती? किती आहे काई? वट सावित्री पौर्णिमा हम मनात येते काय आंगड्या? मनात येते काई? कोनी मनात येते? गटार आमुष्या हमने कळती ती काय गटार आमुष्या? मालूम हेती काय? कोनी मालूम हेती। ये सेम वाते हमार माई आई कते ती। हम लोकुर देखतानी शिके, लोकुर देखतानी। शिके। कारण केरो छू म, चांगलो जवान छेन देरो तू इसारो। तोल मोल रकाडो सण तेवारेरो। वाह भाई वाह। आसराई मसोबान सटवा धोकेरो। चलो जाय समय वेळ मोकेरो, यम वेनी समाजेरो हित। आची वातेर पकडो जीत। वाह, वाह, वाह। अब छोड दो नकामी वात, ओ मारी वात। वाह भाई वाह। सुख समजन वागेरो जीको, वी आंधळी वाते माई धोको रे। सोच समाजन, सोच समजन वागेरो शिको, ये माईती विचार करो जरा। हमने काई करेर छ, हम काई करेवाळा छा, आणि हमने कोणसी वातेर गरज छ। कारण केरो छू, सांभळो जवान छेन, ए देरो छू इसारो। तोल मोल रकाडो सण तेवारेरो। आसराई मसोबान सटवा धोकेरो। चलो जाय समय वेळ मोकेरो, एम वेनी समाजेरो हित। खरे कामेर पकडो जीत। अब छोड दो नकामी वात। अब ई वात मुद्दाम का केरो छू म? ये भाई नुकसान वेरी छ हमार, फायदो वेरो छ हमार, यार तुलना करेर छा आपण। भजनेर माईती, ये वातेर तुलना करेर छा, हम ये माई फायदेम छा क नुकसानेम छा, तोटेम छा क फायदेम छा। सण तेवारेर माई कतरा फायदेम छा, बाकीरी वाते करेर माई कतरा फायदेम छा, विदर्भेर लोक। अना तीन दाड़े माझी दाड़ो करत। कतरा दाड़े मा? तीन दाड़े मा। येर सरो हमार महाराज, प्रेमदास महाराज, 16 तालुकारे माई रॅली काढो। आगाऊ वाते बंद करो ये। इजे तुम कर रहे हो तेरी खेळ। एम लाख लाख, 1.5 लाख रुपया खर्च करो। पिसा ठिकाण रकाडो। बाल बच्चान, बाल शिकाय सारू बी बात कामी लगाओ। वायर माई हरो जो खर्च कमी करो, कमी 10 मनक्यार माई वायर लगाओ। साखरपुडार व्यवहार बंद करो। कधी लोकून वात कळी, ई वात जर आपण किया तो कळी नी हमेन। कळे नी करता हम कर्जबाजारी छा, कर्जबाजारी। वर्षेमा आवच 27 सण। अरे भाई वा। पाडवा कनेती देख ए गणित करण। आकाडी न दसरा चुकेनी हमेन। वा वा। रण काढन सण हम नटक कराचा नटन। बोलो राम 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 रघु। सांभळो सजन जर देरो दुई सा। तोल मोल रकाडो सण तेवार। आसरान मसोबा सटवा धोकेरो। चलो जाय समय वेळ मोकेरो, एम वेनी समाजेरो हित। खरे कामेर पकडो जीत। जुनी छोड दो नकामी रीत, सांभळो मारी वा। सोच समजन रे रोजी को, आंधळी वाते माई। वर्षेर माई आवच 27 सण। हा, पाडवा कनेती देखलो गणित करन। आकाडीन दसरा चुकेनी हमेन। म ये वातेन स्पष्ट विरोध करू छू, स्पष्ट। तमारे देवेर भाई कशीवर म्हणले रे। हमारा तो एक डोकरू, आता आईचं काय कहू? मग याडी, तार घरे जार छेनी, तार घरे लूण छेनी, मार शेजारी छे। नाम कोनी केलो, तम केदी वाजीवर। तार घरे जार छेनी, काई छेनी, तू ऊ वातेर तडजोड करनी आंगड्या। कोनी, कोनी, ऊ देव जमीन किला रोकेन। मगला सेवा भायार सोगन छ मग तो नाती दांग, तू असे नकामी धंदा केली। तार घरे काही आपत्ती आहे, वर जबाबदार मग। मन हुवेन काढ नाक मग। आकाडी नगरी जर तार घरे संकट आतो हुये, दसरा नगरी जर संकट आतो हुये, वर जिम्मेदार मग। मग फाशीन लटक जाऊ छू, आणि तार सारला करू छू। सारला? 2-3 वर्षेती बंद कर नाकी। बंद कर नाकी। आप काळ केरती पण। आप काळनी समार घरे काही हेणो, आब काल परम दाड केरती, मी ना खेट। मार घरे पण काही हेणो, हे जाणू केला। अब वर छोरा दारू पियेर शिक मेलो, जांगड्या शिक मेलो छू। मन केला की इसे बंद कर नाकी चुकर मार छोरा ज्यादा पिरोज केला। आणि मग बाकी पिरे जको। बाकी करे वा, ओनू काही पिरे कोनी काही। वही तो मळनेरच पिरे तरी। अब आत, मग जनाच करतो, आत डागळे हेट पकेरा ज्यादा खारेच। आत 15-20 नाम कोनी केला मग। आत बेडे मार मुंडाक छो। मनही मालम छो कुण कुण छो जको। कारण केरो छू, सांभळो सेवानो धंधेरो दुई सारो। वा भाई वा। तोल मोल रगडो सण तेवारेरो। वा, वा, वा। आसरान मसोबा सटवा धोकेरो। आहा। चलो जाय समय वेळ मोकेरो, एम वेनी समाजेरो। खरे कामेर पकडो जीत, जुनी छोड दो नकामी रीत, सांभळो मारी। सोच समजन वागे रोजी को। सोच समजन वागे रोजी को, वी आंधळी वाते माई धोको। आंधळी वातेर माई जाया, नकामी वातेर माई जाया, तो हमार जीवन बर्बाद कर लिया, बर्बाद कर लिया। तरुण जवान तम सांभळो रे वात। अनरेम कर लियो जीवनेरो घात। वा, वा, वा। व्यसनी बळन का बला रे सो मोत। अरे वा, वा। कठीण वेळेप कोई देनी रे साथ। बोलो राम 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 रघु। सांभळो जवान सेन देरो तू। एम वेनी समाजेरो हित, खरी वातेर पकडो जीत। अब छोड दो नकामी वात, सांभळो मारी वात रे। सोच समजन वागे रे सीखो, वी आंधळी वाते माई। तरुण जवान तम सांभळो रे वात। तरुणेन केळणो छी वात, अंधारेम कर लियो जीवनेरो घात। वजाळेर माई, अंधारेर माई बॅटरी गरज छ ना अंधारेम। आब परबाती गरज छ काई? का छेनी? बरोबर? वजाळेम जर बॅटरी भरती बी तो काई केलो का, भेंडो छ काई रे? म्हणजे कतरा आज कतरी प्रगती छ हमार। हम कतरा प्रगती बाहेर बाद भी जर पागलच वाते कर, वोच वातेर माई रेव करिया। वात जमीये काई? कोनी। वात जमेनी वात? जमेनी। कारण शिको शिकाओ यंग पिढीन घडावो। वा, वा। स्पर्धारे काळेन आंग बढावो। वा भाई वा। एक एक पायरीती कळस चढावो। अरे वा। दुर्गुण दोस्तान वोनून छडावो। बोलो। राम, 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 रघुपति राजा राम। सांभळो जवान सेन देरो दुईसा। चलो जाय समय वेळ मोकेर, एम वेनी समाजेरो। खरे गामेर पकडो। जुनी छोड दोन गामी रीत, सामळो मारी। सोच समजन वागे रे को। अब एकच वात मत रे की शिको शिकावो न आंग पिढीन बढावो। जना तमार साम लोक आची नजर देखिये, जना लोक तमार किम्मत करी, जना लोक तमने सन्मानेती बलाये, जना तमार बाल बच्चा लायकीर बणिये। हमार बाल बच्चा जर लाचारच बणो करिये, हमार जर बेवडाच रे जाये, हमार जर पिदाडीच रे जाये, तो हमेन कोई पूछे नी, कोई पूछे नी। जेर बाल बच्चा भाग्यवान छ काई, जेर बाल बच्चा सन्मानेती जीवन जगच काई, ओर बाल बच्चा बाप भाग्यवान छ। आणि जेर बाल बच्चा काई कती पडे रेच, या मार बंडू बेटा होतो। ओर याडी बाप जीवते रेताणी मरे मराचे, जीवते रेताणी मरे मराय। पश्चाताप छ बापेन, येन जन्मेन कसेन घालो जेरो। ई नानक्यापणा जर टिटवता पण तो परवडतो घालो मग। आज कामेरो छेनी। कारण तम जागो, पिढीन जगावो। वा, वा, वा। आचे कामेरो छंद लगावो। अरे भाई वा। अवगुणी वात छोडो, कामे लाग जावो। सखाराम केरो रीती रिवाज निभावो, बोलो। राम, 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 रघुपति राजा राम। सांभळो जवान जेन देरो हिसाब, तोल बोल रे रे। आचरण मा शोभा सट वातो के, चलो जाय समय वेळ मोकेरो, एमा वेनी समाजेरो। खरे कामेर पकडो, जुनी छोड दोन गामी रीत, सांभळो मारी। सोच समजन वागे रसिको। कारण काही काही वाते हमारे बाप दादा करगे, वोनून आज ज्ञानेर माई, वोनून वात कळी कोनी, वो वात लेते चले, लेते चले, पण आम्ही वात आज संशोधनेरो काळ छ, आज युग विज्ञानेरो छ, हमें माहिती छे वातेरो तर्क लगातानी विचार करी चाहे, बाई, ई वात कतरी फायदेर छ, कतरी घातक छ। डोकरा डोकरा किदे जको वात कतरी कदे, वो का करते आये? अब वोन नाई मालूम छेनी, नानकी वात को का करते आये लोक। एक छोरा जको आंधळो रगत, आंधळो, पट आंधळो। अब कदी सगाई वेनी, आंधळेन कोण छोरी दिये? दिये काई कोई? अब नातेवाईक परेशान, अरे बाप बेजार, रोज छोरान छोरी दे के, अब दिये कोण आंधळेन? पण ठेपो लागो टाकळगावने तांडे एक आंधळी छोरी छ कर। कत? टाकळगावने तांडे। आये फरते फरते। वही भादणी कोई लेते कोनी, 25-30 वर्ष रेती। ही 30-35 वर्ष हानूच पडो रोई। आंधळे। योगायोग। वरल परल तमार श्री साळे में के जमाना के आंधळे बिचारा विस्तार वाळगो, वाळगो लागो, बरोबर? से तांड्यावर पट्टी करता वाया कर लागला। वाया कर दिने। आणि पुन्हा आजी जबाबदारी कोणस पडगी? आजी म्हणून पाली पाली जार से हेन दे रो, काती कमायवाळा कती है? तोही आंधळे। हानू करतो करतो वर्ष पाच पडगो। आंधळेन वेगो छोरा, आंधळेन वेगो छोरा। आंधळेन काय बाल बच्चा हेन काय? आंधळो रे भाई काय हो? वोन वेगो छोरा, वोन वेगो छोरा। अब वात काई वेगी? डोकरी बाटी करे। अब यात डोकरी छे नी अर्जुनेर। हानू तवा चपती चपती पकडलं। अंदाजेती वोन पाला बरं, तवा कतरा अंतर, चुली कतरा अंतर। बाटी नाक नाक चार बाटी। अब चार बाटी माहिती काय करू? एक डबेम घालन डोकरान पर सरकात। आणि वरी बाटी बोलटी मेललं। अब एक शिबी रे हळी हळी माई। ऊ डबो लंबाय बरोबर एक बाटी वाटाले शिबी धासा, शिबी। धास। डोकरार हिशेन रेगी एकच बाटी, एकच बाटी। अब ये डोकरार पेट भरायनी, माटीर पेट भरायनी, डोकरा कसे राय? माटीर पेट भरायनी। माटीन आयला को डाऊट, बापडी पर। ही बापडी केला मार पेट भरन बाटी कोनी देरी, कारण काई भी है? नाही की नाही येर झपाट्याम दुसरं कोईतरी छ। येन वेगळे संशय आला गेर माथे। की केरी तरी नातेम संग केला, पण धापन बाटी खरारी कोनी। एक दाड केला गो, काई मार पाप हेतो केला, मार नशिबान बंदा किया, ऊ केला वेगो काई? ऊ केला पण बाटी जर पेट भरन खाली कोनी, ऊ केला मग? ऊ केला तार जीवेर सोगन, चार बाटी करू छु, तो तार समदी ढकल लंबा दूच केला, दी काढूच मार मग। ऊ केला चार बाटी करीची, दी ढकल, मग तो एकच बाटी खारू केला रोज। मग ऊ केला एक बाटी को, ऊ केला को? डोकरी, बाई विचार केली ती। येर माई कोई ते डाव मारो केला तिसरोच। बस केला एक काम करतो, मग सवारती बाटी करीन बेसगी। हातेम एक लकडी लेरो। आणि चुलेकन मारू करो केला। चुलेकन मारू करो। अभी दुसरे दाडे सुरू कर दिने वात। बाटी करीन बाई बेसगी, लकडी लेन बेस जा। हानू हानू फटकार करतो, बाबू शिबी आयनी, कतरा आयनी। बरोबर ओर हिशेन दी बाटी रे। धापन खाल दे। अब वो छोरा हेगो, पुन्हा वो छोरार वाया करलाय। कुणसे? वो आंधळेर छोरारो। आणि आंधळेर छोरार बापडी बाटी करीन बेसगी, ई आंधळेर छोरा ले लकडीन मत मारेन लागो। ऊ केला का? मार बाप मारतो आहे। मार बाप मारतो। आयो। हानू एक पिढी चली, हानू एक पिढी। चली गे। आंधळेन होयो पोतो, आंधळेन होयो। पोतो। आंधळेन पोतो होयो, शिको साको, शिकाना के आंधळेर पोतेन। छोरी शिकी साकी मळगी। अब ही बाप दादार वात छ करता, ई बी आंधळेर पोतो, बाई बाटी करी मी लकडी मारतो बी जाई। ऊ केला, काय वात छ? ऊ केला, मार बाप मारतो तो। ऊ केला, का? मन काय मालम केला। ओर बाप लकडी का मारतो तो? मार बाप मारतो तो केला। पण आंधळो जीवतो तो, पूछे बात, तम लकडी का मारतो तो, खरं वात क। बोडी हाट पकडली ती। ई पद्धत काई, काई बाई मन काई चमकार केला, लकडी मार मारत, ऊ केला, हानू काई छेनी। खरं वात आंधळो केला को, हमार दोईर माई हानू वांदो हेतो केला को, वर सारू हम मार रे ते। अरे ऊ केला, तम ठीक छ, तम आंधळे हेते नी। आज काई अडचण छ? आज मनई दकारो, मार बाटी नी दकारो केला, म बाटी ढाकरी वन खरारी, ई लकडी का मार रो छ? ई केला, लारती आई हुई वात, लारती आई हुई वात। खरा नी करो, मग हमार बाप दादा अनजान पणेम जे वाय ते करना के म्हणू, वो वाते हमने छोड़े, हमने ना छोड़े। हमने ना छोड़े। दुसर वात ई, आज काळ कोणसो छ, आज युग कोणसो छ, ये वातेरो विचार करायचे। हम कुणसे काळेर माई जगरे छा। अब काय काय मार वात मारे घरे लोकून पटेनी। कालेन मन लक्ष्मी बसारे विरोध करणार, तार जीवर सगळं पटवून करो। मला काय होती पण, मला तार पोतीन बसार पाटे आणि लाडू करा जागा बघ खावाचं बघ। काही ना काही वात करती नी बेजार हेरीची। दी दन बेजार ही, मार बोडी केला, मामे। मग पप्पान समजावून केला, बसार गणपती, ऊ लक्ष्मी। बसार नाके दी दाड बेजार ही, पच केरी पूजाऊ। तार ससरा गरज वात करी ती केला, गण बेजार हेरी। मग उगाच बेजारी छे नी बाई, काही गरज छेनी ती। काय कारण हमारी वाते माई जातानी हात घेणे दे, म्हणजे बेजारी जोगो बेजारी, पिसारोही खर्च, थालीपाली वाते, आणि वर म्हणा उंदर खारो तर शिबी खारीच, भादळीन पत्तो छेनी। वर म्हणा मेल साली प्रसाद वन पत्तो छेनी। आदे वादे लेगे उंदर, आदे वादे लेगे उंदर। लक्ष्मी गुरगुर देखरी गुरगुर। देखरे। आणि पूजा, आतर प्रसाद। ऊ केला वता जातो, छे केला आता, बघ उंदर मस्काले। का केरो ती वात म, कि काही काही वाते हमारे हानू आवगी वात है, वो वात जर हम लेते लेते हानू चालू करिया, तो हम प्रगति ने खोटा ना किया, हमारा अधोगति वे जाए, हम एर माई खतम वे जाए, खतम वे जाए। खतम वे जाए, खतम वे जाए। करण करू छू, आज विज्ञानेर युग छ, संशोधनेर काळ छ, सायन्सेर वेळ छ, वो वेळेर माई जर हम वो वेळ समाळन जर न चालिया, तो बर्बाद वे जाए, बर्बाद वे जाए। बर्बाद वे जाए। आणि वो बर्बादीन जिम्मेदार कोण? वन जिम्मेदार हम, वन जिम्मेदार हम। वन जिम्मेदार हम। अभी डोकरा डगर मार पप्पा चले। अब जिम्मेदारी हमार रामेर लक्ष्मी कमी है की वाढगी? वाढगी जिम्मेदारी। कोण बी जिम्मेदारी वाढगी? वर छोरी आती ती, आती ती, याडी बाबेन बोलती ती, याडी बाप कमी जादा देख लेते ते। अब वात छ काई? अब छेनी। अब बापेरो ही काम आणि याडीरो ही काम, दोई भाईन करे, दोई भाईन करे। दोईन करे जी, दोईन करे। हेच वातेर सेती मोठं भानगड छ आज। आज तम सर्वे करन देखते जाओ। आज कतरा भाई बहीण एकमेकांना बोल रे छ, कतरा सन्मानित एकमेकांना बोला रे छ। भेन बुड जरी वेगी, नातेपोते जरी वेगी, आणि वर भाई जर बोला तो वे काही पामणी करन, तो वर नाते लोकून मालम वेजाव, वर घरी परिवार आहे। ई मार बापेर फुप्पी छ, ई मार दादार भेन छ। कना ई जना आती जाती री ये जना। पण अब संबंध मिट गया हमार। हमार संबंध का खराब वेगे? हमारा दुसरंच लागी एवढी। कोण सो? मार घरेवाळी ओवडी पामण। वो सदरे देनी, वो सदरे देनी। खरं करो तुम्ही। याडी चलेगी रे, बापा चलेगो। अरे वा! भेन तार वनवासी वेगी वीरणिया। आवा। ऊन छुटेगो तारो अंगणियो रे। चलेगी रे बापा चलेगा। ए भेन तार वनवासी वेगी वीरणिया। ए बापा तारो। बापे सारू, याडी सारू न बलाय तरी आवचो। म्हणून फोन करे गरज काय आव, याडी बापेन भेटे करे काय नाही। योगायोग। याडीन देखे सारू, बापेन देखे सारू, आणूच लागच, आवचच। अब मात्र वो वात धीरे धीरे कमी जावच, कमी। हे जाव। कारण याडी चलेगी रे, बापा चले। भेन तार वनवासी। ए, एके याडी रो वीरा दूध पीदेचा। एके बाटीन दोई वेन खादेचा। भाई वा, भाई वा। करे आठवण बाळपणेरी विरेणो। एकेमेकेन खोसन खावच, एकेमेकेती लढन खावच, नानक्या बाळेन कतरा भले प्रेमेती रच। भाई जर भको विये तो ओर भेन वरला ठामलेन फरच, आणि वन धोंडतानी बाटी खरावच। जर याडी न घरी विये, याडीर काम भेन करच, भेन। करच। कारण ऊ भाई, वो भेनेन आंग चालन न भुली जाय करन केरो छू। याडी चलेगी रे, बाप चले, भेन तार वनवासी। कोनी मांगी वीरा घर दारेरो वेटो। दिने वात खुश कोनी लागे दिनी बाटो। अब कर मत माया पातन विरेणो। भेन केरी छ, कोनी मांगी भिया घरे दारेरो येटो। काहीच मांगी कोनी करते, जरा तम दिने तमार हातेती, ऊ मन वळा दिने जत वळा येतो, म भूते सोबत बातू पडी छू, पण तमार नाम किदी छू, तमार नाम। कधी कधी देख रे आपण, सदेर मळरे काई हमार गिराईक। वही सोई मग कनाई कनाई कुछ भजनेर माई। पिदाड्यार बापडी वन मांगती विये काई। काई अपेक्षा करती विये ना, काई वाटा तमेन? मन मालम काई मांगच, तमने मालम छे। ऊ मांगच रंडवा, मन काईच मत दरा, मन गचप सोय द, मन गचप। फुकटेर नींद मांगच, नींद। मांगच। बाकी काई मांगेवाळ छेनी। कारण कोनी लागे दी, कोनी मांगी भिया तोन घरे दारेरो वेटो। तोन काई मांगी कोनी, दिने वत खुश मारे, कोनी लागे दिनी बटो। तोन दिने काई तम, वत तमारो नाम करी छू, तमारो नाम। करी छू। ए तारे खुशी सारू रे, देवेन हाता जोडू। अरे भाई वाह। तारे नवसेरो म नारळ फोडू। वाह, वाह, वाह। तन तोर मत लाडली भेन दिवी रेणो। आओ। चातक पक्षीर ध्यान करच, मार भाईर काई चालरो छ, कमी जादा जर चालरो वे, तो बरोबर ध्यान रच, ऊ केरी छ, तारे खुशी सारू म देवेन हात जोडू, तू ठीक रही जाय। तार काई भानगड न वेई जाय करन देवेन नारळ फोडू। अतरी केवाळ भेन, येन भाई भूल जावच भाई। ए बा, याडी बापेर रे, ए याडी बापेर माग। ए याडी चलेगी रे बापा। चलेगा, ए तेरा तारे वनवासी वे, ए लगल तोर लगल जानी। याडी बापे बाद मायेरो भुला जाए। अरे भाई वाह। दखणी भेनेन कुण हरद लगाए। वाह, वाह, वाह। सण तेवारेन ध्यान कर सवीरेणो। कारण भाईर जिम्मेदारी छ, भेन कतरी जरी बुढी वेगी, भेन जर जीवत विये, भाई जर जीवतो विये, तो एकमेकेर कदर करी चाय, एकमेकेर सन्मान करी चाय, एकमेकेन घर आणो जाणो करी चाय, भेनेन घर बलाई चाय, घर बलाई चाय। ए सखाराम लको भेन भाईरो गीता। वाह, वाह, वाह। मतलबे सारू मांदे, ए दोई बभीता। अरे भाई वाह। हानु दुनियारी चलरी चरी दविरेणा हो। बोल, बोल। वोच डोकरो डोकरा नसीबवान छ। जर 80-90 वर्षेरो काळ बालबच्चा व्यवस्थित पितान व्यवस्थित वन मार्गेर लगादच, वो नसीबवान डोकरा छ। आज जर तम डोकरार जर गणित किदे, डोकरे डोकरार गणित जर किदे, तो चार चार छोरा रेर बाद बी डोकरे डोकरा नाळी छाना। चार चार छोरा रेर बाद। चार छोरा, दी छोरा कतरा रे? अभी मार मुंडा बैठे रेछे। अब कोनी केवाळ, अब जातो कोनी सार्वजनिक तमार अपमान करून, ठीक आहे। पण हमने एक डोकरी जर न समाळतो हुये, न समाळती हुये हमारी एकी याडीन किंवा एका बापेन, तो हम ओर पेटी जन्म लेन फायदो काई हुवो हमारो? हमने खरोच जर, हमने ई वात जर न जमती हुये नी, याडी बाप हमने नानक्या पणे मार नाके रेते। नानक्या पणे रे भाई। पण या तो वात हुई कोनी। तमने सेन मालम छ, हमेन ई मालम छ। म तो लार केदे तो तम तेरवी न किदो चाला जाओ। काई गरज छ तमने करे? तम अतरा भला कर नाके याडी सारू न बापे सारू, हमसे दिटे जा। अब काईच करे गरज छेनी। अब तम करे, हम का करे जाई वात? हम एवढी कोई बी वागू कराचा। अन भलो लागदी लागला भाकर लोकून बलाला जा। लोक हमेन काई मालम रच काई? आदेर काई आहे तमार खेळ जको। हम तमने सेराव कराचा। सुपुत्र, फलाणो, बिस्ताणो, एमच खुश रचो। एवढी कोई देखेनी याडी बापेर माई कतरी बेजारी किदे। आज शेवटेन ई वात करे छ, चुकीर वात छ, हानू न करू, हानू न। हानू न करणो, हानू न। दुसर वात ई, मन से ज्यादा संगीत भजन बोले ना, हमार ढोलकी फुटगी, दुसर ढोलकी लाय दी मांगन, ढोलकी वाळेर बाई बीमारी पडगी। अब हा काई करे, अडचण छ। अब हमार सुंदर राज बेसगो ई केरो छ, महाराज, संगीत मत बोले, ढोलकीर ताल छेनी। अरे म कला पण से लख मेलू छूं संगीतेरो म। अब काई करो, अब काई? अब काई करो, अब काई? वेगी अमर तारी काया, छोडगो परिवार। बेटी ढावलेम आठवण करच बार बार। वा, वा, वा। वेगी अमर तारी काया। आहा। छोडगो रे परिवार। बेटी ढावलेम आठवण करच बार बार। ढावलेम बार बार करच आठवण। वेगी अमर तारी काया। वा, वा। छोडगो रे परिवार। अरे वा। बेटी ढावलेम आठवण करच बार बार। बेटी ढावलेम आठवण करच बारोबार। बेटी ढावलेम आठवण करच बारोबार। याडी मा बेर आवगी चुगी सरती। आहा। पुन्हा देखेन मळेनी डोळाती मूर्ती। चलेगो बाळ आठवण करच लारती। वा, वा। सेवेवाळ हानू धुळेर भरती। ओ भाई वा। दोई बेटा बेटीरो। वा, वा, वा। तुटगो रे आधार। बेटी ढावलेम आठवण करच बारोबार। बेटी ढावलेम आठवण करच बारोबार। वेगी अमर तारी काया। आहा। छोडगो रे परिवार। बेटी ढावलेम आठवण करच बारोबार। बेटी ढावलेम आठवण करच बारोबार। हो, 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 हो। अमर काया वेगी डोकरा। पूर्ण आयुष्य। एक तो आवनिका भी कोनी, हेळसांड भी कोनी, कुणसी वातेती अडचण भी कोनी आई, अन बालबच्चा पट्या नाराज भी कोनी हो कोनी या विषयेम। व्यवस्थित जीवन, म्हणजे अब ई वात हमार नसीबेन आय क ना, ई वात हमेन काई गॅरंटी? हमारो भविष्य काळ कसो भी है, हमार माई काई काई हाल भी है, ये वातेर कोई खबर छेनी। याडी बापेर आवगी चुगी सरती। पुन्हा देखेन मळेनी डोळाती मूर्ती। चलेगो बाळ आठवण करच लारती। हानू वेवाळ सेर धुळेर भरती। वा, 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 वा। दोई बेटा बेटीरो तुटगो रे आधार। बेटी ढावलेम आठवण करच बारोबार। बेटी ढावलेम आठवण करच बारोबार। वेगी अमर तारी काया। छोडगो रे परिवार। बेटी ढावलेम आठवण करच बारोबार। बेटी ढावलेम आठवण करच बारोबार। खूप घडगी सेवा ओर बेटा बोडीन। वा भाई वा। री आदर्श ओरो आंगेरी पिढीन। असे बेटा दिसेनी आजेरे घडीन। भाई वा। जीवेरो किदे पाणी, पेडे सारू उपकार। बेटी ठावले माई आठवण करच बारोबार। बेटी ठावले माई आठवण करच बारोबार। वेगी अमर तारी काया। वा, वा। थोडे गोरे परिवार। बेटी ठावले माई आठवण करच बारोबार। बेटी ठावले माई आठवण करच बारोबार। हो, हो, हो। जो जारेर सुगी सर जावच, जो हमारी सुगी संपेवाळी छ, जो आंबा आंबली झाडेर सुगी सरेवाळी छ, वो हमारी सुगी संपेवाळी छ। खूप घडगी सेवा वोर बेटा बोडीन, खूप घडगी सेवा वोर बेटा बोडीन, रिय आदर्श येरो आंगेरी पिढीन। वोर नातीपोत शिकेवाळा छ, वोर बेटा देखेवाळा छ, हमार डोकरा हमार दादा सारू काई करतो तो। हमार डोकरा हमार दादा सारू काई करतो तो, ई वात आंगेर बालबच्चा शिकेवाळा छ, बालबच्चा। शिकेवाळ। याडी बापेरो ऋण फिटेनी उपकार। वा, वा। साधू संत इसारो देगेच बार बार। अरे वा। छोडो काशी मथुरा तीर्थंकरे मतार। वा, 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 वा। वर पर हिंडन मत हो रे बेजार। अरे वा। येन याडी बाप कळगे। आहा। ऊ खरो कर्तबगार। बेटी ठावले माई आठवण करच बारोबार। बेटी ठावले माई आठवण करच बारोबार। वेगी अमर तारी काया। वा, वा। थोडे गोरे परिवार। बेटी ठावले माई आठवण करच बारोबार। बेटी ठावले माई आठवण करच बारोबार। हो, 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 हो। एका ठिकाणी संत वर्णन कर मेले, स्वामी तिन्ही जगाचा। आई बापा विना भिकारी। ए, दी चार जणा, दी तीन बापडी आणि माटीन घरे बाहेर काढतो गीत लेताणी। येन काढतो बे दी तीन जणी आहो। गीत लोन बाहेर काढतो बिचारेन। ये तुरून बाटला काढतो लोक आवर। का केरोची वात मग? खूप घडगी सेवा। खूप घडगी सेवा करेरो बी हमार नसीबे रेयची आहे। सेवा हमारी याडी बापेर हमार हातेती वेणू, ई हमार नसीब रेयची आहे। आणि यो जर नसीब बलतर छ, जर नसीब भाग्यवान छ, ओन जी वात घडच, वन ई वात घड। ई वात ओन घडच, वन। दोई भाईरो आज वेरोच जय जयकार। अरे भाई वा। बोडी बाईन करू तू वंदन वारंवार। वा, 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 वा। खर जीवेरो ओन कळगोच सार। आहा। सखाराम भजनेम पाडरो पुकार। अरे। असे रेयची आहे बेटा। आहा। ओरो वच जय जयकार। बेटी ठावले माई आठवण करच बारोबार। बेटी ठावले माई आठवण करच बारोबार। वेगी अमर तारी काया। अरे वा। थोडे गोरे परिवार। बेटी ठावले माई आठवण करच बारोबार। बेटी ठावले माई आठवण करच बारोबार। बेटी ठावले माई आठवण करच बारोबार। हे बेटी ठावले माई आठवण करच बारोबार। हो, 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 हो। खरं? पिदाड्यार घर नांदेवाळी बाई हो। चलो काय गिराईक, काय आता? येनूर घर नांदेवाळी हो। येनूर कदरन फाशी मत खाओ। वाटल्यात येनून फाशी दे लागो। वाटल्यात येनून फाशी दो आणि बालबच्चा सामने रखाडो। तो माटी हानू मळगो, असो मळगो, करन हानू मत करो। हमार महाराज एक भजन में केगो तो, बाप ढेर देखन दिनो तो थाट, दारू सिंधीम लगायो ई वाट। मारे फेटियान छ 10 गाठ, येर कना उपडिये खाट। डावे साळे येन जतान कच, तरी छोडेनी वाट, तरी छोडेनी वाट। अब येनून भजन खेळिये के? भजन खेळिये येनून? अरे भिया, तोन जीवनच कोनी कळो, तोन खायरोच कोनी कळो, कुळशी टाबीन काई खाणो लागो जको, तोन भजन कना खेळिये, भजन कना? भजन कना? करन केरोच मग? हमेन ई जीवन अतरा सोपा छे। ई तमेन हमेन केनी सोपा छेनी। प्रत्येक प्रसंगे माईती, कठीण वेळे माईती परत जायेर छ, आणि परत जाताना जे नाम करणारच काई, ओरो नाम रे जावच, ओरो नाम रे जाव। आणि वरच काई संप जात ना देती ये। ये बेवड्यावर ना देती काई, वरच आत्मा संपालाच। ओर बाल बच्चार घणो अवघड वे जाव, अवघड वे जाव। बाल बच्चा वनवासी वे जाव, वनवासी वे जाव। कारण केरो छू म, मत पीवो झेर, मत पीवो झेर बाई, मत लो फाशी। हाव, झालं का हो राया, एक शालू बनारसी, ऊ चालच, मार ध्याने मारी कोनी। कारण केरो छू म, याडी ढावले म रोवय। करू वंदन त्रिवार। बेटी ढावले म रोवय करत भारुबा, बेटी ढावले म रोवय करत भारुबा। हो, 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 हो। कारण आठवण रखाड, हम एक दन मरेवाळ छा। तम हम से डगर जायवाळ छा, रेगीजी वेळेर माई, जतरी वेळ हमनेन मळीच, वो वेळेर माई, आचे रा, मिठे दाख रा, एकमेकेन न दुखावा, घरेर माई आचो रा, बाल बच्चान आचे वळण लगा जावा, आणि हम आती दुनियार माई भेटते, ई लोक येन याद करी चाय, याद करी चाय। लोक हमनेन याद करतानी रोई चाय, याद करतानी रोई चाय। येर नाम छ जिंदगी, येर नाम छ जिंदगी। कारण एके भजने माईती म केवाळ छू, एक दन छूट जाय बंगला गाडी, भिया सोबतेम आयेनी फूट खोडी। वा। बापू सोबतेम आयेनी फूट खोडी। एक दन छूट जाय बंगला गाडी, एक दन छूट जाय बंगला गाडी, भिया सोबतेम आयेनी फूट खोडी, भिया सोबतेम आयेनी फूट खोडी। हो, हो, हो। एक दन छूट जाय बंगला गाडी। भिया सोबतेम आयेनी फूट खोडी, बापू सोबतेम आयेनी फूट खोडी। हो, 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 हो। कारण ये वातेर विचार साधू संत करनाके की हम जीवनेर माई आतानी हमार बाल बच्चान कामेन लगाव छा। पण मदालसा राणी, मदालसा, मदालसा ओर बेटान कच, बेटा, जन्मेन आवगो, आवगो छी नी, तो खर वात करजो। कुणस वात? ये जीवनेन सद्गती लागेर जे वात छ काई, ऊच करजो के लागो, संसारेर माई मत पडेस, मत पडेस। अब हम काई कराचा, हमार बाल बच्चान संसारेन लगार देखाचा। येन वर जिम्मेदारी केली चाय, ओन वर काम केली चाय। हमारो ई प्रयत्न छ संसारेर माई गुतायेरो। आणि विद्वान लोक, साधू संत लोक ये संसारे माईती बाहेर काढतानी, येरो जीवन कु वेगळो रिये, येर जीवन कु तरिये, येर नाम शिल्लक कु रिये, ये वातेरो विचार किदे, येरो विचार। न छूट जाय बंगला गाडी। भिया सोबतेम आयेनी फूट खोडी, भिया सोबतेम आयेनी फूट खोडी। मरतानी किदो मारो मारो, जाणो कोनी खरो ऊ सहारो। वाह भाई वाह। माया मोयेम जीव गुतारो, कोनी कळो तोन हित स्वतारो। वाह, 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 वाह। कर साधुरी संगत, लंगा दिय छडी। भिया सोबतेम आयेनी फूट खोडी, भिया सोबतेम आयेनी फूट खोडी। एक दन छूट जाय बंगला गाडी। भिया सोबतेम आयेनी फूट खोडी, भिया सोबतेम आयेनी फूट खोडी। धोरण म्हणून अलग र, साधू संतेर धोरण अलग र। साधू संत मायार माई फसे कोनी दिने हमेन। हा, साधू संत हमेन मायार माई ज्यादा फसे कोनी दिने, संसारेर माई गुते कोनी दिने, तमार जीवन अमर रखाडे सारू, तमारी काया आचे मार्गेन लगाय सारू, हमनेन केगे, हमनेन केगे। थोडा दनेरो जीवन मळो। हा, भाई बोले। करे जीवेरो महत्व कोनी कळो। हा, भाई। धुंदी माई किदो रे कलोळो। हाय। मनेन समज लिदो साणो। हा, भाई बोल। हातेती वाया घालो नर कुडी। भिया सोबतेम आयेनी फूट खोडी, भिया सोबतेम आयेनी फूट खोडी। एक दन छूट जाय बंगला गाडी। एक दन छूट जाय बंगला गाडी, भिया सोबतेम आयेनी फूट खोडी, भिया सोबतेम आयेनी फूट खोडी। हो, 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 हो। जो मळे जे या विषय माई, 70-80 वर्षेर काळे माई रात जना महाराज केरो तो आदे नी नेम डगरगे। आधे 10-20 वर्ष बारकेपणेम चले गे। थोड़ा सा एक बात बुढापणेर माई डगरगे। वो थोड़ा 10-5 वर्ष हमेन काळ मळोच, आच बात करे सारू। एर साम ध्यान करो, एर साम ध्यान। करे। एर साम ध्यान। करे। सोनो साधु संतेरो ई सहारो। बंद कर आगाऊ पसारो। वा, वा। मारो मारो करन जीव जारो। हाँ भाई, बोल। कना फेडियो ऋण लेवेरो। हाँ, हाँ, हाँ। फळ कोनी कना। वा, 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 वा। भरा जाय घडी। भिया सोबतेम आयेनी फूट कोनी, भिया सोबतेम आयेनी फूट कोनी। एक दन छूट जाय बंगला गाडी, एक दन छूट जाय बंगला गाडी। भिया सोबतेम आयेनी फूट कोनी, भिया सोबतेम आयेनी फूट कोनी। तुकाराम भजनेम केरो। छोड पसारो ए माया धनेरो। वा, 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 वा। कर विचार काया तनेरो। आहे। झुटो सारी पसारो लोभेरो। वा, वा, वा। अस कर येती ओती, आहा, आडगुडी। भिया सोबतेम आयेनी फूट कोनी, भिया सोबतेम आयेनी फूट कोनी। एक दन छूट जाय बंगला गाडी। एक दन छूट जाय बंगला गाडी। भिया सोबतेम आयेनी फूट कोनी, भिया सोबतेम आयेनी फूट कोनी। ओ हो हो हो। सामळ पतिराज तोन म धोकू। वा, वा। भरी जवानीम वला जाय कुकून, लाज वाटे दर। घरेम खायेवाळ बाल बच्चा तार दर, कर वोनुरो विचार। घरेम खायेवाळ बाल बच्चा तार दर, कर वोनुरो विचार। हो, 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 हो। पगू पडपडन केरीच। येरून कसेरी फिकीर छेनी। छोरीर वाया आवगी काई, छोरार शिक्षण रेगो काई। काई लेणो देणो छेनी बिचारेव। येरून ये वातेम गुंग छ। 10-20 रुपया मांगलं चांगल्या। 10-20 मांगलं घरती एवढं एवढं जाहीर करन, काई निमित्त करन मागचो। आणि पगू पडपडन बाई कच, अरे हानू मत कर, हानू मत कर, ई काई मानेनी, ई काई मानेनी। मत छोडन आई। आहा। भाईबंद याडी बाप सार, तारो साथ निभाई। वा, वा, वा। तोन कळेनी काई। ए, बोल, बोल। ऊ वागरे जगेम लोक, तोन कळेनी काई। ए, वा, वा, वा। घरे दारेरो कर विचारन ध्यानेम आय द जरा घरेम। खायेवाळ बाल बच्चा तार जरा कर वोनुरो विचार। घरेम खायेवाळ बाल बच्चा तार जरा कर वोनुरो विचार। ए हे, घरेम खायेवाळ बाल बच्चा। तार जरा कर वोनुरो विचार। घरेम खायेवाळ बाल बच्चा तार जरा कर वोनुरो विचार। ओ हो हो हो। येरून गामेर छेनी, घरेर छेनी, देशेर छेनी, कसेर फिकीर छेनी। अतरा गुंग रताना वो, एका मग मनमाडेन ट्रेनेर माई जारो, मनमाडेन। आणि जागा छेनी उभो रो संडासेर डबे कन। एक जण आयन मार पग खजारो। बेटो, बेटो, बेटो। मग लय, मार पग खजारो जी। तारो पग छेनी, मार केवढ केला। अरे तारो तार धुंडी कदे तको मग। धथे बेलेर नाही। कारण केरो तू, घरे माई खायेवाळ बाल बच्चा तार जरा कर वोनुरो विचार। घरे मा खायेवाळ बाल बच्चा तार जरा कर वोनुरो विचार। तोन समजान कूचू। आहा, हा। लाख मोलेर सला तोन दूचू, तोन समजान कूचू। वा, वा, वा। तारो दर्शन लूचू। वा, वा। तारे पगेम मातो मेलूचू, तोन समजान कूचू। वा भाई वा। वर पर देखन सिकेस जरा ध्यानेम आय द रे। खायेवाळ बाल बच्चा तार जरा कर वोनुरो विचार। घरे मा खायेवाळ बाल बच्चा तार जरा कर वोनुरो विचार। ओ, हो, हो। जमा वतानी समजाई। जमा वतानी समजाई, नाके जीव आवगो, कतरन डगरगी, घरेर माई काई रेकॉर्ड रो कोनी, बाई कमान लाव ई येन पुरेनी, ई तो काईच करेनी। पण बाई काई कमान लावच रोज रो, वही वन पुरेनी, वही वन। पुरेनी। एवढं ध्यान राख रे। होई वाना। बाई, बाई कदरन छोडगी। डगरगी बोलाव। डगरगी। येर घरेर फजिती वेगी, बाई कदरन छोडगी। पच मळेनी बाटी। भीक मांगेर वेळ आये लागी, पच मळेनी बाटी। ओरे हातेती किदो ना सोडान बरबाद वेगो रे। सांभळ पति राज तोन म धोकू, घरे जवानीम चलो जाये कुकू, लाज वाटे द जरा। दोस्तालेर लोक मनाय, पामण मनाय, नातेर लोक आताळीन मनाय, सासू ससर आताळी मनाय, पण चाल छोडो। कारण सखारामेरो केणो, निर्व्यसनी जीवन रे, सखारामेरो केणो। केरो भजनेरे माई, येन समजन साणे वेजाण, केरो भजने माई। थोडा दनेरो मळो जीवन न झोकेती चला भडा। ओ, हो, हो, हो। पिदाड्यार बापडी जना वेल कळाव जाव। पिदाड्यार बापडी। जेर गळे मंगळसूत्र छेनी। जेर गळे माई मंगळसूत्र छेनी, बाजारी छ। जेर चेहरा पर तेज छेनी। ओळख लेरो येरो धणी पिदाड्या, येरो धणी। पिदाड्या। घणो सरळ वात छे। पिदाड्यार बापडी जना वेल कळाव जाव। अब बाकी आपण सामान्य मनक्यारी बापडी आपण परेशान कर मेली अपेक्षाती। ई चावच, ऊ चावच, ई चावच। ओर पुरा पुरा माई बेजार, बेजार हेगो। लाव, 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 सारी वेगो पामणियान, खाव, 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 सारी वेगो। येर माई बेजार छ। अब येन विचार, येनही पुरावं लागच, के नाही, ये घेतला ना। आणि मन बालबच्चानही देखणू लागच, बालबच्चानही देखणू लागच। मन बाई दारुडे मळगो पती, मारो नसीब फुटगो ये। छेनी पेरेन साडी नवन चेपल तुटगो ये। छेनी पेरेन साडी नव चेपल तुटगो ये। छेनी पेरेन साडी नव चेपल तुटगो ये। छेनी पेरेन साडी नव चेपल तुटगो ये। ओ, हो, हो, हो। गाठ बांधी मुदी साडी, काही गाठ बांधी मुदी साडी। ओपरेन ओळख पिदाड्यार तांडरी। एक साडीन गाठी बांधी मुदी। चपल्या दोरीती बांधी मुदी। कारण केरो छू मा, मन बाई दारुडे मळगो पती। वा, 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 वा। मारो नसीब फुटगो ये। छेनी पेरेन साडी नवन चपल तुटगो। छेनी पेरेन साडी नव चपल तुटगो ये। उठ परभाती आंघोळ करेनी भट्टी सामू जाव। काम करेनी, धंधो करेनी, पिताणी चलो याव। ए वा, वा, वा। उठ परभाती काम करेनी, भट्टी सामू जाव। काम करेनी, धंधो करेनी, पिताणी चलो याव। ए वा, वा, वा। मारो जीव कटाळगो ये। येन कतरा को केणू ये। बोल, बोला। येरो नसीब तुटगो ये। मन दारुडे मळगो पती, मारो नसीब फुटगो ये। छेनी पेरेन साडी नवा। छेनी पेरेन साडी नवा। नशे नशेम येर दारू भरीच, दुसरो सुधेनी काही। लोटा थाळी भांडा वेच रो रोन केरी बाई। ए, बोल, बोल। नशे नशेम येर दारू भरीच, दुसरो सुधेनी काही। लोटा थाळी भांडा वेच रो रोन केरी बाई। ए, बोल, बोल। येन कतरा को केणू ये, येती मन मारो विटगो ये। छेनी पेरेन साडी चपल तुटगो ये। छेनी पेरेन साडी चपल, चपल। मन दारुडे मळगो पती, मारो नसीब फुटगो ये। छेनी पेरेन साडी नवा। मारो चपल तुटगो ये। ए, छेनी पेरेन साडी नवा। चपल, चपल। ओ, हो, हो, हो। मग विषय का बदनाम? गिराईक वसे आवे मग। गिराईक मार मार अलग छ तू पण ज्ञान ना। मग वेगळे वेत बोलावं मग थेरन करती। मग असे भारी आवाज कधी कधी। ई बोलेर पाळी आवाज। आणि एक अतरा सत्यानाशी जे, ये गामेर सदर छेनी, तांडेम सदर छेनी, घरेम सदर छेनी। ये केनी सदर जगे देनी। केनी जगे देनी। ये तो जगेनी जको जगेनी। दुसरेन परेशान करे, दुसरेन परेशान करे। दुसरेन परेशान करे। वायान आवगे छोरान छोरियन कदर छेनी केरी। ए वा, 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 वा। भिकारी बनायो घरेन सारी, आवत सायन घेरी। ए वा भाई वा, भाई वा। वायान आवगे छोरान छोरी, कदर छेनी केरी। भिकारी बनायो घरेन सारी, आवत सायन घेरी। ए बोल, बोल। एन काई काई केणू ये, प्रेमेरो नातो तुटगो ये। जेनी पेरेन साडी नवा, चपल तुटगो ये। जेनी पेरेन साडी नवा, चपल तुटगो ये। मन दारुड्या मळगो पती, मारो नसीब फुटगो। ए, जेनी चपल तुटगो ये। जेनी पेरेन साडी नवा, चपल तुटगो ये। हो, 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 हो। वायान आवगे छोरान छोरियन कदरच छेनी केरी। काई लेवा देवा छेनी। छोरी धासगी काई न भडगी काई। छोरी डगरगी तो भले डगर जाव कचू। भले डगर जाव, काई लेवा देवा कच मन। मन कोण केवाळ कच पिदाड्यान। उसरल के तू। मन कोण केवाळ पिदाड्यान। पैदा कशी किदो भिया तू? पैदा किदो तो जिम्मेदारी निभाव, जिम्मेदारी भी निभाव लागे। सांभळो सजन बोलू भजन, सांभळन साण वे जावो। आहा। तम जागो दुसरेन जगावो, मार्ग खरो के जावो। ए बोल, बोल। सांभळो सजन बोलू भजन, सांभळन साण वे जावो। ए हा, हाय। तम जागो दुसरेन जगावो, मार्ग खरो के जावो। ए बोल, बोल। हात जोडेन केरो सकारा। असे घणे मन भेट घे रे। जेनी पेरेन साडी डबल चपल तुटगो ये। जेनी पेरेन साडी डबल चपल तुटगो ये। मन दारुड्या मळगो पती, मारो नसीब फुटगो। जेनी पेरेन साडी डबल चपल तुटगो ये। जेनी पेरेन साडी डबल चपल तुटगो ये। हो, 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 हो। जर ये माईती बार निकळते भिया, ये वातेर जर विचार करते भिया, मारा तमार शेजारी। इन पौरादेवी लोक तो मग। तमार बाजूरो। पौरादेवी। बिचारे वतले जो वर गळ लाय सर, दोरीच घाले वतले घ्या। का केरो छी वात की येर माई सत्यानाश वेगो हमारा, ये माईती जागी चाय, ये माईती बार निकळी चाय। आणि वर बाई समाधान करा वे जाय, जना ये माईती बार निकळी। जना येन खरो वात कळ जाय, येन खरो वर रीत कळ जाय, येर जिम्मेदारी कळ जाय, जना वर घरे लोक समाधानी रिये, समाधानी। बदलो जमानो, जमानेरी हवा। घरे घरे भेवा धावा पाडगो रे। बुडी बुडियान याडी बापेन, याडी बापेन कर दिने जोई, बुडापणे रे बाई, याडी बापेन कर दिने जोई, बुडापणे बाई। याडी बापेन कर दिने जोई, बुडापणे रे बाई। याडी बापेन कर दिने जोई, बुडापणे रे बाई। याडी बापेन कर दिने जोई, बुडापणे रे बाई। हो, हो, हो। बदलो जमानो न जमानेर हवा। बदलो जमानो, जमानेर हवा। आजी क्वचित छ, क्वचित आंगळी मोजे पुरता लोक छ याडी बापेर विचार करेवाळ, पण सरासरी जर दिटेनी, आज आतरी फजिती छ, मग कनाई कनाई कुछ खटिकेट आपणी मध्ये जो बळद, आणि हमार घरे मारे बुडे डोकरा डोकरा। ये दोईच लोक बेजारी जादा छ। येन कोईच पूछेन तयार छेनी, कोईच। हमारा ते डोकरात नाम कोनी मग? डोकरा मरे ताणी। नाम कोनी केळो। मरे ताणी वरची जरा पूछते त्या, काई करे नी? डोकरान पूछो। सगाई बी करे री, डोकरान पूछेरो। खेतारी ले रहो, डोकरान विचारते ते। डोकरा ही वतरा समर्थ है तो नाव। अब कोई पूछ रे डोकरा? 50, 55, अब ये तो ये काई जे बेवड्या। येनु तो 30 वर्षेरी वयन म्हणजे येनु कोई पूछे। ऊ तो आंगेर बिचारो 50 पार करे तक न करे, गॅरंटी छेनी, गॅरंटी। कारण बुडी बुडियान करो मत जोई, बुडापणे मा, नादे बुडियान करो मत जोई। बुडापणे रे माय, बुडा बुडियान करो मत जोई, बुडापणे रे माय। हमारे ध्यानेर माई रही चाय, हम केर आधारे जायचा, हमने दुनियार माई लायो कोण? सुखे दुखे म पोसे सारी घरेन। हाल वेला म जीवन बितायो काळे म। बोल, बोल। गरिबी बंधन चलेगे बितन। हाय, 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 हाय। बाटी कोनी मळी मारी बापेन खायेन। कूं पाळो कूं तोन पोसो रे। याडी बापेन करो मत दोई। बुढापणेरे माई, याडी बापेन करो मत दोई, बुढापणेरे माई। याडी बापेन करो मत दोई। बुढापणेरे माई। याडी बापेन करो मत दोई। बुढापणेरे माई। हो, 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 हो। अब येन कारण कोणचं? निवळ बोडीन दोष देते जमे काई? जमे नी। बोडी काई करे जर छोरा समर्थ विये। बोडा छोरा जर बापेसारू समर्थ विये, काई करेन बिचारी? काई करेन, पण छोरार माई उगळच। का की छोरा, म कनाई कनाई कुछ छिजार बार के पण वाया का करेर छेनी? का करेर छेनी? नानक्यापणे कमी वयेम जर वाया कोनी, ओन बापडीरी वात जादा जल्दी कळच। आणि याडी बापेर उशिरा कळच। कारण ऊ ओर सरीको वे जावच। अन ऊ बाई ओन ओर सरीको करलच, पछ ओन बाकी रेल देणो देणो। बाकी रेल देणो देणो। कारण म पहिले भजनेम कीदो, हम गामे गामे यायचा, गळे में गळे में यायचा। एकमेकांना सन्मान करा, सन्मानाची जिंदगी जगावा। बरोबर? मार वेळ हेती आगीच काई भाऊ? हाव। हाव, सन्मानेर जिंदगी जगावा आणि सन्मानेर जिंदगी ही हमारो खरो ठेवा खरो। ठेवा। खरो आधार, हीच खरो आधार। फजितीरो जीवन कामेरो। फालतूरो जीवन कामेरो। तो ठीक छ, जतरी मन संयोजक वेळ दिनो, ओ वेळेरे माई जे मन जम जको वात, मन योग्य वाटी जको वात आपण समोर म सादर कीदो छू। बोलेरे माई एखादी शब्द केनी लागो भी है। कोनी मारा आवाज साथ देरो कोनी, कारण केरोच म। कोनी याडी फुलसिंगेरो छोरा। गोर समाजे माई चमको तारा न बणजारा। गोरमाटीरो हीरा न तारो जय करा। बणजारा, गोरमाटीरो हीरा न तारो जय करा। बणजारा। गोरमाटीरो हीरा न तारो जय करा। हो, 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 हो। हम ये वात सम का ध्यान द्याचा? हम सेवालाल महाराजेन का ध्यान लगावाचा? वसंतराव नाईकेन का ध्यान लगावाचा? ये लोक मेहरबानी हमारे ऊपर होत री। वो हमारे ऊपर कृपा होत री करके वो कि हमने वो नाम लेवा छे परिवार। कोनी याडी फुलसिंगेरो छोरा। वा, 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 हा। गोर समाजे माई चमको तारा न बणजारा। गोर समाजेरो हीरा न तारो जय करा। हे बणजारा, गोर समाजेरो हीरा न तारो जय करा। बणजारा, गोर समाजेरो हीरा न तारो जय करा। बणजारा, गोर समाजेरो हीरा न तारो जय करा। नायकेर फुलसिंग छोरा जंगलेम ढोर चरायो रे। जंगलेम ढोर चरायो रे, जंगलेम ढोर चरायो रे। सिलवान बाई हुनकी याडी सात संगत निभाई रे। सात संगत निभाई रे, सात संगत निभाई रे। दोई जणारो एक विचार, गोरी गुलामीरो घर संसार। बणजारा, गोर समाजेरो हीरा न तारो जय करा। हे बणजारा, गोर समाजेरो हीरा न तारो जय करा। ओ, भजनेर बोल छ, माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी? गीतेर बोल छ, माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी? बणजारा, गोर समाजेरो हीरा। तारो जय करा, बणजारा, गोर समाजेरो हीरा न तारो जय करा। राजू हाजू दोई रे जोडी, सेवाम दन बिताये रे। सेवाम दन बिताये रे, सेवाम दन बिताये रे। नायक रेवाळो बाबा साहेब, झगडा तंटा मिटायो रे। झगडा तंटा मिटायो रे, झगडा तंटा मिटायो रे। समाज सेवार घण गोडी, राजकारणे माई मारे उडी। बणजारा, गोर समाजेरो हीरा न तारो जय करा। बणजारा, गोर समाजेरो हीरा न तारो जय करा। हो, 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 हो। नाईक साहेब अभ्यास करतू करतू परिस्थितीर अभ्यास कीदो, समाजेर अभ्यास कीदो, ये लोकून काई करू लाग्या। येनो मनक्यार माई भेळे सारू, आंगला सारू काई करू लागे, येरो अभ्यास कीदो। आणि इसे अभ्यास करेर बाद ओरे ध्यानेम आवगी। अब ई वात करणू लागे, येरे शिवाय पर्याय छेनी। 11 साल लिदो सत्ता हातेम, उत्तम कार्य निभायो रे। उत्तम कार्य निभायो रे, उत्तम कार्य निभायो रे। कुल कायदेरो काढो कायदो, गोरगरीबेन जमीन मळायो रे। गरिबेन जमीन मळायो रे, गरिबेन जमीन मळायो रे। भटको समाज जागे प लायो, खरे हितेरो मार्ग बतायो न बणजारा। गोर समाज वीरान तारो जय करा। बणजारे गोर समाज वीरान तारो जय करा। ए बणजारा। गोर समाज वीरान तारो जय करा। बणजारा गोर समाज वीरान तारो जय करा। हो, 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 हो। 11 साल लिदो सत्ता हातेम। ये वात करे सारू, तमने वजाळेम लाये सारू, उत्तम कार्य निभायो, कुळ कायदेरो काढो कायदो। वो कायदो जर न काढो नी कायदो, तो आजी हमारे कति लोक बेसे कोनी वाळे ते, हमार उच परिस्थिती रेवाळे ती, ई वात वनच कळी, वनच। कळी। हमारो बरोबर मेहरबानी करन चलेगो, मेहरबानी करन। चलेगो। पालेम रेवाळो मारो गोर माटीन जंगलेम दन बितायो रे। जंगलेम दन बितायो रे, जंगलेम दन बितायो रे। गावडी ढोरुरी कीदो सेवा, सारी भारतेम फरियायो रे। भारतेम फरियायो रे, भारतेम फरियायो रे। मार नायकेरो एकच नारा, सकारामेरो वाजो नगारा। बंजारा गोर समाज वीरान तारो जय करा। बंजारा गोर समाज वीरान तारो जय करा। करन म नेमी नेमी वात कूचू। देवी देवतान ज्यादा धोकेपेक्षा हम ये लोकुन धोकी चाये। केन धोकी चाये? ज्योतिबा फुलेन धोकी चाये, शाहू महाराजन धोकी चाये, हम आंबेडकरेन धोकी चाये, हम वसंतराव नाईकेन धोकी चाये। जेर मेहरबानी हमार ऊपर छे, वोन हम धोकी चाये। जेरोन हमारो संबंध आये कोनी जीवनेम कती, वोन हम का धोका? कसे सारू धोका? आणि काई मांगेवाळा वोर कनती? काई मांगेवाळा छा? तुकाराम महाराज कच, नारळ शिरणी जे इच्छिती। तमारे कनती जर नारळ शिरणी मांगतो हुये, ते ती काय अर्थ पुरवीती? ऊ तमने काई देवाळो? काई देवाळो? एक प्रश्न विचारो तुम, देव आंगड्या क मनक्या आंगड्या? काई वाटत तमने? कुण आंगड्या हुई? देव आंगड्या हुई क मनक्या आंगड्या हुई? हा? मनक्या आंगड्या हुई। देव जर आंगड्या रेते काई वरून घर वो बांध लेते? बांध लेते कोनी। हम वोर घर का बांधे? हमारा नंतर आयो हो, वो जुजु आयो, जुजु बांधते जाता। तो ठीक छे, जेर जेर भाग छे। ई लोकशाहीरो खेळ छे, जेर जेर, ये से अधिकार छे, हमने वो दिलो छे, हमने जे वात करेर छे काई, वो हम हमारे पद्धति करेवाळ, हमने कोई वात विरोध न करी, हमने नी वाटत। मन काई, मन जे वाटत नी, म वात करेवाळो। पण बाकी लोक म पर प्रेशर लेर काई करत छे काई? दच कने कने मारे घरे मारे लोक। का की मार वात पटे नी घेनी। का की म आज बोलो कोनी, म अभ्यास करन बोलू छू। ठाल बोलो कशी केव करी? मन कोण बोले दिये पण अभ्यासारो? बोले दिये काई कोई? म जर काई न वाचो, काई न दिटो, तो मन कोण बोले दिये? विरोध करना के लोक के पर्यंत किची तू ई वात कर। का की म वाचन केरो छू। अब वो कसं पाहिजे, तो वाचोची नेमका कोणसो? महाराजेन विचारलो अब, भीमराव महाराजेन काई वाचायचं? हम वेगळे पुस्तक वाचायचं, खरोच वाचायचं। आज जे गरजेर वात काई ऊ देखायचं। कारण प्रेमदास महाराज केला, गरजेर करो विचार। हो, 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 हो। गरजेर करो विचार, तमारो व्यवहार नित्य कारभार, जन्म एक बार। ढळते ढळते दार धन। ढूंढलो सत्य साधन। काढो आयो जेर भान। मोर पसारो छेनी तारो मारो भरमे बंधारो राम राम। हो, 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 हो। काई वातेन आधार छेनी कती, आधार। केनी पूछो तम? भरमेर वात छे। केनी आधार मालम छे, ई वात छे, या जो कदी द्यायची। ई लायो कोण? हमार माई घुसाडो कोण ई वात? हमने ये वात सम फेरो कोण? कोई के, ये वात कोई के। का की वर उत्तरच छे, निरुत्तरित वात छे, वर माई भरमेर माई हमारी जिंदगी जारी कर। अब महाराज भजन बोलावच मारा वेळ तम दिने, वतरी वेळ समाप्त की लाईट रे होगा ती। महाराज भजन अपुरे रेगो छे। तो थोडी वेळ तम शांत जर बेसो, महाराज व्यवस्थित भजन बोलत। गोपाल कृष्ण भगवान की जय।